बकरी के राजधानी आवई है महीना में। बकरी के राजधानी आव सावन महीना में। जल्दी से आई सैया बाबा दुआर बोलैले बा। जल्दी से आई सैया बाबा दुआर बोलैले बा। जल्दी से आई सैया। बोल बम जय श्री, बोल बम जय श्री। ढेर दिन से लागल रहे आशा ये सैया। रहिया में चलब धके तबहिया। गाजा भांग संगे बेल पतैया हो। भक्त सबके बाँटब दवैया हो। संडे के कटाली टिकटवा काल्हू के दिन में आइल बा। संडे के कटाली टिकटवा काल्हू के दिन में आइल बा। जल्दी से आई सैया बाबा दुआर बोलैले बा। जल्दी से आई सैया बाबा दुआर बोलैले बा। केसी म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो दलसिंहसराय। गेरुआ कलर के तो लेली हसरिया। मुखिया जी वाला तो करल जाई गरिया। चंदन मनोज जात बाटे मेहरी के संग ले जात बाटे। बाबा से होई मिलनमा आत्मा खुश होई जी। बाबा से होई मिलनमा आत्मा खुश होई जी। जल्दी में आब सैया बाबा दुआर बोलैले बा। जल्दी में आब सैया बाबा दुआर बोलैले बा।